जे बेटा बोडी छ, जेन याडी बापेर सेवा घडच, सासू ससरेर सेवा घडच, बोडी बाईयो, याडियो, तरुण पिढियो, सामळो, जे याडी बापेर सेवा घडच, सासू ससरेर सेवा घडच, ओ बेटा बोडी भाग्यवान छ, बेटा बोडी भाग्यवान छ। जेन याडी बापेर सेवा घडेनी, सासू ससरेर सेवा घडेनी, एरावडा दुर्भाग्य छेनी, दुर्भाग्य छेनी। तम कतराई तीर्थ धाम करो, कतराई पाठ पूजा करो, छे निर्थक छ, निर्थक छ। याडी बापेरो उपकार। असो कुणसो देव छ? मार याडी 9 महिना 9 दन पेटेम रखाडी। जेना अमृत दिटे काई तम अमृत। नऊ नाडीरो दूध परत, दूध निकळच कोण, वो अमृत छ, अमृत छ। वो नऊ नाडीरो दूध परायवाळ, चाले बोलेर शिकाय, बेटा, ई बाप छ तारो, ई बेन छ, ई बाई छ, ई काका छ, ई दादा छ, असे शिकायवाळ वो असो देवता मार याडी। 9 महिना 9 दन रकाडा, नऊ नाडीरो दूध परान, चाले बोलेर शिकान। हा, ई अत्तानी जबाबदारी हमारी याडीर। पण वोर आंगेर जबाबदारी कोणास? नानक्याती मोठो वेरो जना बापेर जबाबदारी। कांदप लीदो, शाळा शिकायो, जीवनेर खबरदारी रे। याडी बापेर ऋण जर फेडेर वेनी, एक वात ध्यानेम रकाडो। याडी बापेर ऋण, आपण कचा याडी बापेर ऋण फिटेनी। याडी बापेर ऋण फिटच, ऊ फिटच, म के जाऊन तमनेन। जो हमार याडी बाप नानक्यापणेम रचा, नानक्या बाळ जन्मच, जना हांग मोत करच, भूक तरस जाणच, आधे पेटेती भूक रच, जो हमार याडी बाप हांग मूत किदे, भूक तरस जाणे, सुख दुख जाणे, जो जना हमार याडी बाप वयस्कार वे जावच, हात पग हार जाव।